सुना जे करा करा बढ़िया, वाह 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 वाह, सुपर। अरे अरे कैसे कर रहे हो यार? खुलल बा यार बोला, गाना शुरू होने से पहले आके बैठ जाना है। खुलल बा यार बोला, सुना जे घर में खुलल बा यार बोलल बाड़वे खुलल बा यार बोला। मेकअप तेरा ज्यादा चमक रहा है।